गुलशन बेंगलोर वारा भैया, दादा बेंगलोर वारा नजर न था जिन बाबा का थे भाई गुलशन दादा आए ना बाबा झूले साहिब की जय। भाई छगन भाई दिल्ली वारा असांजा प्रेमी छगन भाई आयो लाल सबई चओ बोल चालिए वारे साहिब की, बाबा मगनदास साहिब की। सो गुरु जी प्यारी भागवान साध संगत लाल साईं जो चालीहे साहब जे उपलक्ष्य में अज लाल साईं जी भागन भरी ठारू जी रात आ भाई। सो अज इन ठारू जी रात ते लाल साईं बाबा मगनदास साईं असां सभिनी मथों कृपा कई आ। साईं असांजा बम्बई वारा सुहिणा साईं अम्मा जन सां गॾिजी करे दरबार साहब में अची रहिया आहिनि। पहिरियों असां बाबा जन जे लाइ हिकिड़ी ताड़ी वॼाईंदासीं ज़ोरदार। और तव्हांखे इहो बि ॿुधायूं असांजा नंढा साईं अञा प्यारा साईं साईं हृदय साईं बि आयल आहिनि पंहिंजी फैमिली सां गॾु। उहे बि हाणे उन्हनि जो बि दर्शन थींदो। अॼु असांजे ॾाढे भागनि भरो ॾींहुं आहे भाई। लाल साईं जी अहिड़ी महिरबानी थी आहे, बाबा मगनदास जी महिरबानी थी आहे असांजे मथों, जो असांखे बाबा मगनदास जी सॼी आवावाड़ी जा दर्शन थिया आहिनि भाई। ज़ोरदार ताड़ी वॼायो। सो अचो असांजे विच में असांजा परम पूज्य संत असांजा भाई कृष्णादास जी चक्कर भाटा वारा। सो ॿिनि ॾींहंनि खां आनंद ॾियारियो अथऊं। सो अॼु बि दरबार साहब में पधारे रहिया आहिनि। सो सभई सभिनी ॿ ॾींहं खूब आनंद वरितो आहे। सो अॼु बि असांजी जुगल प्यारी थान जी तरफ़ों बाबा जन जी तरफ़ों उन्हनि जो स्वागत थींदो। सो पहिरों पहिरों असांजा सुहिणा साईं बाबा निरंजन दास साईं उन्हनि जो स्वागत कंदा। प्यार भरी ताड़ी वॼायो भाई ज़ोरदार। आयो लाल सभई चओ। ॿियो असांजा है बेंगलोर को अम्मा जा भाणे जा प्यारा सिकीला था भाणे जा अथव भाई, जो हमेशह दरबार में अची करे हाज़ुरी भरदान पंहिंजी। सो उहे बि स्वागत कंदा साईं जन जो भाई। ताड़ी वॼाईंदा रहो। ॾिसो ताड़ी में कोई ख़र्च कोन अथव। ॿियो असांजा भाई बाबूलाल जी नागपुर को भी आया आहिनि। असांजा प्रेमीन लाल साईं जा सतगुरनि जा प्रेमीन उहे बि साईं जन जो स्वागत करे रहिया आहिनि। सो भाई इहा ताड़ी वॼाईंदा रहो लाल साईं जी। इन खां पोइ असांजा दिल्ली में भाई छगनलाल असांजे प्यारे प्रेमी भाई प्रभदास जा वॾा उन्हनि जा पुट आहिनि भाई। हमेशह साईं सां प्रेम रखंदा आहिनि। दरबार साहब में जेको मेलो लॻंदो आहे सो ईंदा आहिनि। सो उहे बि साथ स्वागत करे रहिया आहिनि भाई। वरी तव्हां ताड़ी बंदि कई आहे, ताड़ी ज़ोरदार वॼायो। आयो लाल सभई चओ। असांजो लाल मस्त आहे, बम्बई जो राजा मस्त आहे, बम्बई जी राणी मस्त आहे, असांजे बेंगलोर जो राजा मस्त आहे, और बेंगलोर जी अम्मा असांजी प्यारी मस्त आहे। मां तव्हांखे ॿुधायां गुप्त ॻाल्हि, असांजे बाबा जन सो असांजा साईं जन जो तो साईं ॾिसो उन्हनि जे लाइ तो कोई शब्द ही न आहिनि साईं जो अहिड़ो आनंद ॾिवायो अथऊं। सो असांजा चक्कर भाटा जा राजा भाई कृष्णादास जी वाकई में तहे दिल सां सॼी संगत जी तरफ़ों असांजा साईं चक्कर भाटा वारा साईं मस्त आहिनि, मस्त आहिनि, मस्त आहिनि। चलो हाणे प्रेम प्यार सां सत्संग श्रवण कंदासीं, भजन कीर्तन जो भी आनंद वठंदासीं और शांति जो दान तव्हां ॾींदा।
ओम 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 ओम। भैया कीबोर्ड में दीजिए आवाज, सैम्पलर भी दीजिए। ठीक। ओम ओम ओम। थोड़ा कम करिए कीबोर्ड। ठीक। ओम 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 ओम। जय झूलेलाल, जय झूलेलाल, जय झूलेलाल। सभिनीनि भावरनि सां निमाणी वेनती, जंहिंखे जाते जॻह मिले साईं जे दर ते हाली वेही करे हाज़िरी लॻाईंदा प्रेम सां भाव सां। हो गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। जेता समुंद सागर नीर भरिया तेते अवगुण हमारे, दया करो किच मेहर उपावो डुबंदे पत्थर तारे। पवन तने संकट हरन मंगल मूर्ति रो, राम लखन सीता सहित हृदय बसो सुरभो। ओम कृष्णाय वासुदेवाय देवकी नंदनाय च नंद गोप कुमाराय गोविंदाय नमो नमः। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय, श्याम सुंदर भगवान की जय, सतगुरुदेव भगवान की जय, साईं मंगनदास साहिब की जय। आयो लाल सबई ताड़ी वडाई चो झूलेलाल। अचो प्रभु जी प्यारी मिठड़ी साध संगत जी, सतगुरन जी मिठड़ी संगत मिली करे भगवान जे भक्ति में शामिल थियूं। सुंदर पवित्र ॾींहुं चालीहो महोत्सव हली रहियो आहे। जेके पल असांखे मिलिया आहिनि, विश्वास कयो ये कृपा सभिनीनि ते न थींदी आहे, ये दया सभिनीनि ते न थींदी आहे कि हिते सत्संग भी मिली रहियो आहे, संतन जो संग भी मिली रहियो आहे। ये वॾी दया वॾी कृपा आहे भाई। हिकु बार संतन जे लाइ प्रेम सां स्वागत जी ताड़ियूं सां हलायूं ऐं बारंबार प्रणाम संतन जे चरणन में। आयो लाल सबई चो भाई। ॾिसो जंहिं घड़ी जो असांखे इंतज़ार हुयो, सो असांजे साईं जन असांखे दर्शन ॾेई रहिया आहिनि। साईं हृदय साईं ठाकुर साहब असांजा प्यारा साईं है न, पंहिंजी फैमिली सां गॾु असांजी प्यारी अम्मा जी नूंहं बि गॾु आहे। सो अचो प्रेम प्यार सां हिकिड़ी ॾाढी मिठड़ी मिठड़ी प्यारी प्यारी हिकिड़ी ताड़ी वॼाईंदासीं स्वागत में साईं जे लाइ। भाई असांजा साईं जन चङे टाइम खां पोइ आया आहिनि, चङो टाइम थी वियो साईं जन खे अचण लाइ है न। हे असांजी प्यारी प्यारी साईं जन जी गुड़िया भी आई आहे। भाई ॾिसो हिननि जो भी दर्शन थी रहियो आहे। मां तव्हांखे चयुमि न, अॼु बाबा मंगनदास जी पूरी फुलवारी हिते वेठी अथव भाई।
है न। सो हिकिड़ी ॾाढी दिल सां प्यार सां हिकिड़ी ताड़ी वॼायो भाई। ऐं असां हाणे छो वरी टाइम मिले लाइ न मिले, असां 2 मिंटे लाइ असां साईं जन खे असां हृदय साईं खे चवंदासीं ऐं बाबा जन खे बि असां चवंदासीं, असांजी रिकमेंड लॻाइनि साईं खे। साईं असां वटि साल में हूअं त 3 दफ़ा 4 दफ़ा मेला थींदा आहिनि, पर अॼु असां सॼी संगत अर्ज़ु कंदासीं साईं सां कि हर साल में हिकिड़ो दफ़ो ज़रूरु असांखे दर्शन ॾिन, ज़रूरु ज़रूरु दर्शन ॾिन। सभई चओ हाओ। हाणे साईं बि हाओ चवंदा। साईं हाओ न साईं, भाई ताड़ी वॼायो ज़ोरदार। हा साईं जन चवंदा आहिनि मूंखे तव्हां पहिरें न पोइ बसि दिलि सां मूंखे दिलि सां मिलो ऐं बसि परे खां ई नमस्कार कयो। दिलि मिलियल आहे साईं जो। पहिरियों आहे बाबा जन खे पओ ऐं असांजा वॾा वेठा आहिनि साईं जन ऐं लाल साईं खे पओ। सो प्रेम प्यार सां ॾिसो, अॼु असांजो ॾाढो वॾो ख़ुशी जो ॾींहुं आहे। साईं असांखे हाओ कई आहे, अॼु साल में हिकु दफ़ो ज़रूरु ईंदा। सो अचो प्रेम प्यार सां हाणे सत्संग श्रवण कंदासीं। प्यार सां चओ भाई जय झूलेलाल, जय झूलेलाल, जय झूलेलाल, जय झूलेलाल, जय झूलेलाल। भैया असां कोई न हूंदा आहियूं संतन जो स्वागत करण वारा। हे त संत कृपा कंदा आहिनि, उहे असांजो जीवन में नालो ऊंचो कंदा आहिनि। ॻाईंदा आहियूं न भाई करते हो तुम कन्हैया मेरा नाम हो रहा है। पर असां वरी बि हिकु बार ताड़ियुनि सां प्रेम सां संतन जो स्वागत कयूं। साईं मंगनदास साहिब जन जा शहजादा साईं मोहनलाल साहिब जन, साईं निरंजन लाल साहिब जन, पूरो परिवार, सभिनीनि जे चरणनि में असांजो बारंबार प्रणाम। अचो हाणे मिली करे जेके पल असांखे मिलिया आहिनि प्रभु जा गुण ॻायूं। ॻाईंदो भाई? हा हाओ चओ था न? हा भुलिजी न वञिजो, गॾु गॾु ॻाइजो, पूरो पूरो साथ ॾिजो। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हल्की हल्की ताड़ियों प्रेम से मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद ताड़ियों की सेवा प्रेम से। मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव।
हे नाथ नारायण वासुदेव, हरि बोल। हे नाथ नारायण वासुदेव, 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 हे नाथ नारायण मिली करे गायो भाई प्रेम सा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव, श्री कृष्ण गोविंद हरे मिली करे भाव में हे प्रेम सा। नारायण वासुदेव। सवई जो लाल झूले लाल झूले लाल झूले लाल, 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 लाल झूले लाल झूले लाल झूले लाल। सवई जो लाल झूले लाल झूले लाल झूले लाल, लाल झूले लाल झूले लाल झूले लाल। आहा जेको चवंदो झूलेलाल, तंहिंजा थींदा बेड़ा पार, जेको चवंदो झूलेलाल, तंहिंजा थींदा बेड़ा पार। जेको चवंदो झूलेलाल। एडी संगत वेठी आहे भाई, ॿाहिरि बि बीठा आहिनि, एॾे बि बीठा आहिनि। हिन महिल त असां ई अचूं पिया त अचण जी जॻह न पिया ॾियो, एॾी संगत वेठी आहे, पर आवाज़ तव्हांजी ओतिरी नथी अचे। सभई आवाज़ ॾियो। हो जेको चवंदो झूलेलाल, आह जेको चवंदो झूलेलाल, हो जेको चवंदो झूलेलाल। ताड़ियूं मिली करे। ओ लाल झूलेलाल झूलेलाल झूलेलाल, लाल झूलेलाल झूलेलाल झूलेलाल, लाल झूलेलाल झूलेलाल झूलेलाल, लाल झूलेलाल झूलेलाल झूलेलाल। सभई चो लाल झूलेलाल झूलेलाल झूलेलाल, लाल झूलेलाल झूलेलाल झूलेलाल, लाल झूलेलाल झूलेलाल झूलेलाल, लाल झूलेलाल झूलेलाल झूलेलाल। सभई चो लाल झूलेलाल झूलेलाल झूलेलाल, लाल झूलेलाल झूलेलाल झूलेलाल, लाल झूलेलाल झूलेलाल झूलेलाल, लाल झूलेलाल गाओ गाओ प्रेम सां। झूलेलाल। सभई चो लाल झूलेलाल झूलेलाल झूलेलाल, लाल झूलेलाल झूलेलाल झूलेलाल, लाल झूलेलाल झूलेलाल झूलेलाल, लाल झूलेलाल झूलेलाल झूलेलाल। ओ झूलेलाल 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 झूलेलाल, झूलेलाल झूलेलाल ओ झूलेलाल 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 झूलेलाल। झूलेलाल झूलेलाल आयो लाल सभई ताड़ियूं वॾाए चो झूलेलाल। परमात्मा असां ते कृपा कई आहे, दया कई आहे, मानुष जन्म ॾिनो आहे, है ना। अगर भगवान जी कृपा तव्हां महसूस तव्हांखे करणी आहे त थोरो ध्यानु ॾियो। पहिरीं कृपा त भगवान हे मानुष जन्म ॾिनो, वॾी कृपा आहे भगवान जी, है ना। न त घणी योनियुनि में भटकणो पवंदो आहे। हे इंसान बणायो भगवान, ही असां ते वॾी कृपा कई। वरी सुंदर परिवार ॾिनो, समाज में नालो ॾिनो भगवान। हेड़ा सुंदर भगवान आस्थान ॾिना, हेड़ा सुंदर भगवान संत ॾिना, ये वॾी कृपा आहे भगवान जी। हेड़ो सत्संग ॾिनो। कल असां सभिनीनि सां वेठा हुआसीं, सेवादारी जेके हिन दर जा आहिनि उन्हनि मां असांजा वेठा तो कृपाल भैया, उहे ॾाढी सुंदर हिकिड़ी ॻाल्हि चवनि पिया साईं, जेको पंहिंजो निजी असांजो परिवार आहे न, उहो बि असांखे पोइ नज़र ईंदो आहे, पहिरियों हिन दर जा सेवादारी पंहिंजा लॻंदा आहिनि, पंहिंजो परिवार लॻंदा आहिनि। इहो प्रेम संतनि जी कृपा आहे। चओ हरे राम।
कि काथे कंहिंखे यादि करणो हुजे त शायदि पंहिंजा मिट माइट छॾिजी वेंदा, पर हिन दर जा जेके असांजा पंहिंजो परिवार आहे इहो न छॾिजंदो आहे। इहो प्रेम संत लुटाए रहिया आहिनि, कृपा करे रहिया आहिनि, त बदिले में असां छा ॾेई सघंदासीं? ॿुधायो भाई, जे अगरि तव्हां चवंदो असां धन ॾींदासीं त धन बि उन्हनि जो ॾिनल आहे, तन जी सेवा कंदासीं त उहो बि कृपा उन्हनि जी आहे कि सेवा में लॻायो आहे उन्हनि। छा था ॾेई सघूं? संतनि खे केवल असां भाव ॾियूं, प्रेम ॾियूं ऐं समय ॾियूं। चओ हरे राम। समय ॾियणो खपे भाई, ॾाढो ज़रूरी आहे। हिकु बार छा थियो, हिकिड़ो राजा वञे पियो पंहिंजे सैर ते, ध्यानु ॾिजो, ॾाढो सुंदर हिकिड़ो उदाहरण एग्जाम्पल सम्झिजो भाई। आवाज बराबरि अचे थी पोइ हिते? चओ हिकु बार जय झूलेलाल, जय श्री कृष्ण, ॿई हथ मथे करे चओ राधे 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 राधे। हाँ भाई, काथे आवाज सम्झ में न अचे त ॿुधाइजो, साउंड वारे खे वञी थोरो ईअं हिलाइजोसि त आवाज खोलींदो चङी तरह। चओ हरे राम। हरे राम। हिकु बार हिकिड़ो राजा पंहिंजी सैर ते निकितो, पंहिंजे रथ ते वेही करे वञे पियो त अचानक नज़र वई रस्ते ते न हिकिड़ो याचक भिखारी वेठो। राजा जी नज़र वई, चई त नौजवान आहे, हाँ, ऐं हिनखे मां पहिरियों बि ॾिठो आहे काथे, पर हे छा, हे त भीख थो मंगे, घुरे थो, इन जी अहिड़ी हालत। चओ हरे राम। राजा पंहिंजे रथ तां लही करे हुन वटि वियो ऐं वञी करे उन सां हालचाल वतई। चओ हरे राम। हाँ, असां सम्झी सघूं था भाई, पोइ हिते जॻह नथी थिए, पर जेको जाते आहे उते या त बीह करे या वेही करे आनंद वठे, मौज करे। चओ जय झूलेलाल। जय झूलेलाल। चओ न भाई जय झूलेलाल। जय झूलेलाल। प्यार सां चओ जय श्री कृष्ण। जय श्री कृष्ण। कहिड़ी ॻाल्हि पियो ॿुधायां भाई तव्हांखे? हाँ जी, ध्यानु ॾियो था न भाई कथा कीर्तन में? पक ॿुधंदव सत्संग कथा कीर्तन? हाओ चओ या हीअं कयो, कुछ त कयो घटि में घटि। हाँ, सुभाणे दीवान भैया ईअं न थिए असां बि चक्कर वाट वञी हाओ हाओ कयूं, उते असां हा हा चवंदा आहियूं। चओ हरे राम। चवंदा इंदौर जी आदत लॻाए आया आहिनि। चओ जय झूलेलाल। जय झूलेलाल। अञा प्रेम सां चओ भाई। जय झूलेलाल। न सभिनीनि जी आवाज नथी अचे। चओ जय झूलेलाल। जय झूलेलाल। जय श्री कृष्ण। जय श्री कृष्ण। वाह वाह, असांजे विच संत पधारे रहिया आहिनि, खूब ताड़ियुनि सां स्वागत कयूं असां संतनि जो, प्रेम भाव सिक सां श्रद्धा सां मिली करे। संतन जो स्वागत असां धुनी लगाए करे कयूं भाई लाल साईं जी। लाल झूले लाल झूले लाल झूले लाल, लाल झूले लाल झूले लाल झूले लाल, लाल झूले लाल झूले लाल झूले लाल, लाल झूले लाल झूले लाल झूले लाल। जो लाल झूले लाल झूले लाल झूले लाल, लाल झूले लाल झूले लाल झूले लाल, लाल झूले लाल झूले लाल झूले लाल, लाल झूलेलाल झूलेलाल झूलेलाल। आहा जेको चवंदो झूलेलाल तंहिंजा थींदा बेड़ा पार, ओ जेको चवंदो झूलेलाल तंहिंजा थींदा बेड़ा पार, आहा जेको चवंदो झूलेलाल तंहिंजा थींदा बेड़ा पार। चो लाल झूलेलाल झूलेलाल झूलेलाल, लाल झूलेलाल झूलेलाल झूलेलाल, लाल झूलेलाल झूलेलाल झूलेलाल, लाल झूलेलाल झूलेलाल झूलेलाल। ओ लाल झूलेलाल झूलेलाल झूलेलाल, लाल झूलेलाल झूलेलाल झूलेलाल, लाल झूलेलाल झूलेलाल झूलेलाल, लाल झूलेलाल झूलेलाल झूलेलाल। आहा जेको चवंदो झूलेलाल तंहिंजा थींदा बेड़ा पार, ओ जेको चवंदो झूलेलाल तंहिंजा थींदा बेड़ा पार, ओ जेको चवंदो झूलेलाल
तंहिंजा थींदा बेड़ा आहा जेको चवंदो झूलेलाल तंहिंजा थींदा बेड़ा सभई चओ लाल झूलेलाल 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 लाल झूलेलाल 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 लाल झूलेलाल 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 लाल झूलेलाल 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 लाल झूलेलाल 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 लाल झूलेलाल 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 आयो लाल सभई ताड़ियूं वॼाए चओ झूलेलाल हा भाई सेवादारनि सां बि वेनिती जाते जॻह मिली वञे हाली साईं वेही रहो हा तव्हां अचानक बीता रहो ॾक असांखे थो थिए अलाए छा थियो भाई चओ जय झूलेलाल अना प्रेम सां चओ भाई जय झूलेलाल जय झूलेलाल हाँ जी हाणे ॿुधायो कहिड़ी घटना पिया ॿुधायूं तव्हांखे जोर सां ॿुधायो हाँ जी हिकु बार हिकिड़ो राजा सैर ते निकितो सफ़र ते निकितो ॾिठईं त हिकिड़ो नौजवान वो रस्ते ते वेही करे बीख थो मंगे राजा उन वटि लही करे वियो चई प्यारा मां तोसां पहिरों बि मिलियो आहियां तुंहिंजी अहिड़ी हालत हे छा तूं त नौजवान आहे कुझु कमाए करे खाई सघे थो चई साईं मां त पढ़ियल लिखियल बि आहियां पर मूंखे कोई कमकार नथो ॾे मूंखे कोई बि नौकरी ते नथो रखे कोई बि पंहिंजे कम ते नथो रखे भले पैसा घटि मिलनि मां नौकरी करण जे लाइ तयारु आहियां पर कोई कमु नथो ॾे हाणे इहो ई तो करिणो पए चओ हरे राम राजा खे दया आई ध्यानु ॾिजो राजा खे ॾाढी दया आई चयो भाई हे वीचारो नौजवान हिन अहिड़ी हालत में आहे इहो सुठो नथो लॻे राजा हुनखे हिकिड़ो न ॾाढो सुंदर ऑफर ॾिनो राजा चयो हिकु कमु कर भाई मुंहिंजा ॾाढा कारखाना हलनि था पिया ॾाढो सुठो वॾो कमु हले थो पियो उन्हनि मां हिकिड़ो कारखानो मां तोखे थो ॾियां संभालण जे लाइ तूं संभालींदे की साईं तव्हां जेको कमु चवंदो मां सभु कंदुमि चओ हरे राम ध्यानु ॾिजो भाई आवाज अचे थी न बराबर साईं तव्हां जेको कमु चवंदो मां कंदुमि राजा चयो भाई पैसा घणा वठंदे इहो ॿुधाए सॼी लागत मुंहिंजी सभु कम मुंहिंजा महिनत बसि तुंहिंजी मां ॾिसण बि न ईंदुमि तूं ई हिसाब किताब सभु ठाहे जा साल साल में हिसाब कंदासीं ॿुधाए घणा पैसा वठंदे त हुन ॾाढो दिमाग़ लॻायो हुन चयो साईं सभु कुझु तव्हांजो आहे लागत बि तव्हांजी आहे महिनत बि तव्हांजी आहे त हिकु कमु कजो साल भर में जेको मुनाफ़ो थिए प्रॉफिट जेतिरी कमाई थिए उनजो 10 हिस्सो मूंखे ॾिजो यानी 10%। राजा चयो बसि 10% चरियो आहे छा सॼी महिनत तुंहिंजी आहे सॼो समय तूं ॾींदे संभालींदे तूं देख रेख तूं कंदे ऐं कुल तोखे मां 10% ॾियां वो त हैरान थी वियो चई साईं 10% घटि थोड़ी आहिनि चई न भैया हे त घटि थींदा अञा वधीक चओ चई पोइ भला 20 ॾिजो चओ हरे राम राजा चयो न इहे बि घटि थींदा ये भी घट थींदा भाई मुंहिंजो तो कोई कम आहे कोन मूंखे त वेहणो आहे बस हिकु बार लागत लॻाइणी आहे कम सभु तोखे करिणो आहे पोइ साईं को कमु कजो 50-50 कजो चओ हरे राम ख़बर अथव राजा खे दया आई राजा चयो न भाई इहो बि वधीक इहो बि घटि आहे तोखे अञा वधीक मिलणा खपनि पोइ आख़िर हुन चयोसि पोइ साईं तव्हां ई निर्णय खणो की मूंखे घणो मिले तव्हां घणो खणंदव राजा ॾाढो उदार हुयो दिलि वॾो हुयो राजा चयो हिकु कमु कजां 10% तू मूंखे ॾिजां 90 तू रखजां चओ हरे राम पर ॿुध ईमानदारी रखजां वो उनजा कन खुली विया अखियूं खुली वयूं कि 90% मां रखां हा बस तू ईमानदारी रखजां समय सां अची करे हिसाब करे वञां जी राजा साहब ॾाढे मन लॻाए दिलि सां उन कमु शुरू कयो महिनत कई खूब पूरो समय ॾींदो बढ़िया हिसाब किताब हले सब ठीक हले कुछ साल गुजरिया खूब कमाइण लॻो मन में बेईमानी अची वई चओ हरे राम जॾहिं साल पूरो थियो हिसाब ठाही चई एॾो कमायो आहे एॾी मेहनत कई आहे मां मेहनत कई आहे भाई पर हाणे हिन जो 10 हिस्सो कंहिंखे ॾियणो पवंदो राजा खे जबकि राजा जी कोई मेहनत बि न मन बि बेईमानी आई हिसाब गड़बड़ करे छॾी राजा वटि पहुतो चई राजा साहब हा भाई ॿुधाए घणो मुनाफ़ो थियो आहे राजा साहब तव्हांखे छा ॿुधायां हिन साल मुनाफ़ो न हिन साल त घाटो थियो आहे घाटो चई हा एतिरनि लखनि जो घाटो थियो आहे
राजा के विश्वास ना आयो, राजा समझियो ची मुंहिंजा कारखाना अॼु ताणी कॾहिं घाटे में न विया आहिनि, मुनाफ़ो ई मुनाफ़ो ॾींदा आहिनि। पक हिन जे मन में छा अची वई आहे? खोट आहे, बेईमानी अची वई। हाणे तव्हां खां हिकिड़ो सवाल, उन ग़लति कयो न भाई? राजा उन ते भरोसो कयो, हो त 10% पियो घुरे, राजा घणा ॾिना उनखे? 90%। कि 90 तूं खणजा, 10 मूंखे ॾिजां। ईमानदारी सां ॿुधायो, उन ग़लति कयो न? अरे हा की न? ग़लति कयो, बेईमानी कई। हाणे पंहिंजे मन खां असां पुछी ॾिसूं, असां बि त इहे ई बेईमानी कंदा आहियूं। चओ हरे राम। उन परमात्मा असांखे सभु कुझु ॾिनो आहे, हे तन ॾिनो, धन ॾिनो, सभु कुझु ॾिनो। अरे ॾींहं में 24 कलाक ॾिना आहिनि। भगवान बि त चवनि था भैया 90% तूं रख, घटि में घटि 10% त मूंखे ॾे पंहिंजे समय जो। चओ हरे राम। सतगुरनि 24 कलाक ॾिना आहिनि, घटि में घटि 10% त असांजो बि फर्ज़ आहे उन्हनि खे ॾियणु। चओ हरे राम। आहे कि न भाई? आहे। तॾहिं त कृपा थींदी, तॾहिं त महर थींदी, तॾहिं त असां ॻाए सघंदासीं भाई। पुकार कयो, कर महर अची सभ ते, साईं मंगन दास प्यारा। कर महर अची सभ ते, साईं मंगन दास प्यारा। ओ कर महर अची सभ ते, साईं मंगन दास प्यारा। ओ कर महर अची सभ ते, साईं मंगन दास प्यारा। इहा मिंथ मनींदे छल, कामिल करणीअ वारा। इहा मिंथ मनींदे छल, कामिल करणीअ वारा। सभई चओ, ओ कर महर अची सभ ते, साईं मंगन दास प्यारा। कर महर अची सभ ते, साईं मंगन दास प्यारा। तुंहिंजो जोग निरालो आ। तू वैरागी जोगी, तुंहिंजो जोग निरालो आ। उथंदे ऐं वेहंदे बस तोखे राम जो नालो आ। उथंदे वेहंदे बस तोखे राम जो नालो आ। मां बि ओट वती तुंहिंजी, दरवेश मुंहिंजा प्यारा। मां बि ओट वठी तुंहिंजी, दरवेश मुंहिंजा प्यारा। सभई पुकार कयो, कर महर अची सभ ते, साईं मंगन दास प्यारा। कर महर अची सभई गायो, सभ ते, साईं मंगन दास प्यारा।
दास चुनी थो दर के आशु पुजाए व्या चवे दास चुनी तो दर के आशु पुजाए व्या होया भाग फिटल जिन जा से भाग बढ़ाए व्या होया भाग फिटल जिन जा से भाग बढ़ाए व्या आई संगत तुहिंजे दर संगत जा सोभारा आई संगत तुहिंजे दर संगत जा सोभारा इहा मिन्थ मनी दे छल का मिल करणीय वारा इह मिन्थ मनी दे छल का मिल करणीय पुकार कयो। वारा होकर मेहर अची सबते साईं मंघन दास प्यारा बोलो कर मेहर अची सबते मंघन दास प्यारा प्रेम सा पुकार कयो कर मेहर अची सबते साईं मंघन दास प्यारा हाँ कर मेहर अची सबते साईं मंघन दास प्यारा हाँ इहा मिन्थ मनी दे छल का मिल करणीय वारा इह मिन्थ मनी दे छल का मिल करणीय वारा होकर मेहर अची सबते साईं मंघन दास प्यारा कर मेहर अची सबते साईं मंघन दास प्यारा बोलो साईं मंघन दास साहिब की जय आयो लाल सभई ताड़ियों वडाए चो झूलेलाल सदा यही पुकार हो जे संतन जी कृपा असां ते खूब वरसंदी रहे खूब भगवत कृपा थे खूब मेहर थे कि असां खूब प्रभु जा गुण गायूं भक्ति कयूं सेवा कयूं ये सेवा सभिनि खे न मिलंदी अथव भाई जेके इन दर जा सेवादारी आहिनि न उहे ध्यान सां ॿुधजो सत्संग वरी बि ॾाढनि खे मिली वेंदो आहे हा न ध्यानु रखिजो सत्संग वरी बि ॾाढनि खे मिली वेंदो आहे पर सेवा कंहिं विरले खे ई मिलंदी आहे जंहिं ते सतगुरु दया करे त सेवा जंहिंखे बि मिले उहो भाव सां करे दिलि सां करे भले ही थोड़ी कयो था कोई ॻाल्हि न आहे कोई बि ॻाल्हि न आहे अगरि थोड़ी बि सेवा मिले थी त उहो असां भाव सां कयूं दिलि सां कयूं भाई चओ हरे राम हिकु बार मंगलू राम नयो नयो जुड़ियो संतनि सां मंगलू राम ॿुधी करे ॾिसो न चेहरा कीअं था खिलजी वञनि हिननि जा मंगलू राम तव्हांजो इंदौर वारो हिकु बार हिकिड़े संतनि सां जुड़ियो वयो संतन वटि चई बाबा मूंखे सेवा में रखो संतन पुछियो नालो छा अथई चई साईं मंगलू राम कर भाई सेवा कर सेवा में रखियूं 2-3 ॾींहं गुज़रिया सॾु कयूं चयूं हेॾे मंगलू राम खाली आहे जी बाबा सेवा कंदे जी साईं आज्ञा कयो चई हले जोर दबाए पेर दबाए जोर ॾे जी साईं जोर ॾियण लॻो संतन खे मालिश करण लॻो चङी तरह मालिश करे 15 मिंट 20 मिंट थिया संतन खे निंड अची वई मंगलू राम खे मौक़ो मिलियो चई बस हाणे निंड अची वई आहे उथी खिसकां तो जल्दी वञा तो भैया न त वरी पकड़ींदा धीरे सां हथ छॾी त संत जागी विया संतन जो हेॾे हेॾे आहे काॾे तो वञे घणा भावर आहियो चई साईं 4 भावर आहियूं चई बढ़िया 4 हिते ई रहंदा आहियो हा साईं हिते ई रहंदा आहियूं ॾे जोर ॾे वरी चरण दॿाइण लॻो अधु कलाक गुज़रियो संतन खे वरी निंड अची वई चई हाणे मौक़ो सुठो आहे धीरे सां हथ छॾी वरी खिसकण लॻो संत वरी जागी विया जीअं जाॻिया त पुछियूं हा भाई घणा भावर आहियो चई साईं 4 भावर आहियूं नालो ॿुधाए चई मंगलू राम भटकू राम झटकू राम अटकू राम बढ़िया हल सेवा कर भाई सेवा कर हाणे कलाक 1.5 2 कलाक 2.5 कलाक वीचारे जोर ॾिनई थकजी पियो पसीना थी वियो
संतन की निंड आई चई हाणे त बस भैया जल्दी मौको मिलियो आ, जल्दी उथां तो वञा तो। जीअं हथ छॾी संत वरी जागी विया। ऐं जागिया त छा पोइ चयूंसि? हाँ घणा बावर आयो? हथ जोड़ी मंगलूराम चई साईं 4 बावर आयूं, पर लगे तो सुबह ताणी वो 3 ही बचंदा। मां त कोन बचंदुमि। चओ हरे राम, मूंखे तव्हां वञण ई कोन था ॾियो त अहिड़ी सेवा न हुजे भाई। ध्यानु रखिजो है न, सेवा भले ही असां थोड़ी भी कयूं न, पर दिल सां कयूं, भाव सां कयूं। छो जो संत सतगुरु जेके आहिनि उहे थोड़ी सी सेवा ते राजी थी वेंदा आहिनि। थोड़ो सो ही अगर भाव ॾिसनि न त ॾाढी वॾी कृपा करे छॾींदा आहिनि। गुरु अर्जन देव महाराज जन त सुखमनी साहब में चयो आहे, अपने जन का पर्दा ढाके अपने सेवक की सर पर राखे, अपने दास को दे वडियाई, अपने सेवक को नाम जपाई। चवंदा उहे पंहिंजे सेवक जो मान वधाईंदा आहिनि। काथे कोई सेवक गलती भी कंदो आहे न, सतगुरु उन जा ढक ढकी छॾींदा आहिनि। चओ हरे राम। हिकिड़ा मास्टर जी हुया, गुरु जी गुरुकुल में पढ़ाईंदा हुया। कई बार उन्हनि जे सानिध्य में रही करे पढ़ाई कंदा गुरुकुल जी। हिकिड़े नंढे ॿार जो जन्मदिन हुयो, 10 साले जो ॿार, 8 साले जो जन्मदिन उन जो गुरुकुल में मनायूं तो सोन जी मुंडरी पाए आयो वो ॿार, ऐं वो ॿार जी मुंडरी चोरी थी वई गुरुकुल में। आयो मास्टर जी वटि, चई गुरु जी मुंहिंजी मुंडरी चोरी थी वई आहे, तव्हां ॻोल्हे ॾियो, कंहिंखों पतो करायो, छो जो अगरि मुंहिंजी माता पिता खे ख़बर पवंदी त ॾाढो डांटींदा। गुरु जी चयो भाई एॾो नंढो ॿार आहे, तूं सोन जी मुंडरी पाया मां? चई गुरु जी ग़लती थी वई, अॻिते न पाईंदुमि, तव्हां ॻोल्हाए ॾियो। गुरु जी चयो चिंता न कर, मिली वेंदी। गुरु जी आया, कक्षा में जेके सभु ॿार वेठा हुया सभिनीनि जे साम्हूं अची करे चयूं भाई हिन ॿार जी अंगूठी गुम थी वई आहे। हिकु कथा ध्यान सां ॿुधजो भाई, ॾाढी सुंदर घटना अथव। गुरु जी आया, चयूं भाई हिन ॿार जी जेकी अंगूठी आहे उहो गुम थी वई आहे। असां सभिनीनि ॿारनि जी तलाशी वठंदासीं, पर तलाशी कीअं वरितऊं ख़बर अथव? सभिनीनि ॿारनि खे हिकिड़ी कारी पटी ॾिनऊं, चयूं अखियुनि ते पाए वठो, ताकि जंहिं ॿार जे जेब मां अंगूठी निकिरे त ॿिए ॿार खे ख़बर बि न पए। चओ हरे राम। पटी ॾिनऊं, अखियुनि ते पटी ॿधियऊं, तलाशी थी। गुरु जी आया, तलाशी वरितऊं, हिकिड़े जे ॿार जे जेब मां उहा अंगूठी निकिती। सभिनीनि खां पटी हटायूं, जंहिंजी अंगूठी उनखे गुरु जी वापसि ॾिनी। चयो सुभाणे खां न पाए अचां ग़लती सां बि। जी गुरु जी। हाणे जंहिं ॿार चोरी कई उहो घबराए पियो कि हाणे गुरु जी सभिनीनि जे साम्हूं मुंहिंजो नालो खणंदा, पर गुरु जी नालो न खयो। घर वियो त घबराए पियो कि अॼु पक गुरु जी मुंहिंजे माता पिता खे मुंहिंजी शिकायत कंदा, पर गुरु जी ईअं बि न कयो। ॿिए ॾींहुं स्कूल आयो त चई पक ॿिए ॾींहुं डांटींदा, पर ॿिए ॾींहुं बि न। ऐं कमाल जी ॻाल्हि आहे, गुरु जी उनखे उअं ई ध्यानु ॾींदा जीअं पहिरियों ॾींदा। कोई फ़र्क़ु बि न आयो गुरु जी अखियुनि में। थींदो आहे न भाई, हे त चोरी कई न, त हे त चोर स्वभाव जो आहे, इन जे छो ध्यानु ॾियां? पर गुरु जी में फ़र्क़ु न आयो, बराबरि पढ़ाइण लॻा। पोइ ॿार 10 साले जो, उनजे अखियुनि में आंसू अची विया कि मुंहिंजा गुरु जी एॾा महान आहिनि कि मुंहिंजो ढक था ढकनि, ऐं हिकिड़ो मां उन्हनि जो सेवक आहियां, शिष्य आहियां, जो चोरियूं थो कयां। गिलानी थी। पोइ त मन लॻायो, उन बि पढ़ाई कई ज़बरदस्त, ऐं एॾी सुंदर पढ़ाई कई कि अॻिते हली करे ॾाढो वॾो ऑफिसर ठही वियो। हिकु ॾींहुं मन में आई कि भैया मां पंहिंजे गुरु जी जा दर्शन त करे अचां, जॾहिं ॾाढो वॾो थी वियो, पंहिंजे गुरुअ सां मिली त अचां, जंहिं मूंखे एॾो सुठो पढ़ायो, मुंहिंजी ग़लती बि न ॾिठी ऐं मूंखे तॾहिं बि ध्यानु रखियो मुंहिंजो। आयो, मिलंदे पतो कंदे कंदे गुरु जी जे दरवाजे ते पहुतो। घर जे दरवाजे खे खटखटाई, गुरु जी दरवाजो खोलियो। चई हा भाई तूं केरु आहे? चई गुरु जी मूंखे नथा सुञाणो, तव्हां मूंखे पढ़ायो आहे। चई भैया मां त हज़ारनि खे पढ़ायो आहे, तूं केरु आहे? परिचय त ॾे। चई गुरु जी मूंखे नथा सुञाणो। यादि कयो कई साल पहिरियों जॾहिं मां गुरुकुल में पढ़ाई कंदुमि त तव्हांजी कक्षा में हिकु बार मुंडरी चोरी थी सोन जी। हा हा यादि आहे, हिकिड़े ॿार जी मुंडरी चोरी थी। चई गुरु जी हाणे बि मां यादि न आयो मां? चयूं न भाई। चई उहो मां ई त चुराई हुई। चओ हरे राम। वो मां ई त चोरी कई। गुरु जी चयो अच्छा वो तूं चुराई? चई हा गुरु जी। गुरु जी चयो मूंखे न ख़बर भाई। चई गुरु जी तव्हांखे कीअं न ख़बर? तॾहिं गुरु जी ख़बर तो छा चयो? गुरु जी चयो प्यारा उन ॾींहुं केवल मां तव्हां ॿारनि खे अखियुनि ते पटी न ॿधी, मां बि पंहिंजे अखियुनि ते कारी पटी ॿधी। चओ हरे राम। ताकि मूंखे बि ख़बर न पए कंहिं ॿार चोरी कई आहे। छो गुरु जी?
ताकि मुंहिंजे मन में भाव न अचे ऐं पढ़ाईअ में फ़र्क़ु न अचे, मुंहिंजे भाव में मुंहिंजे प्रेम में फ़र्क़ु न अची वञे कि ॿियनि ॿारनि ते मां वधीक ध्यानु ॾियां। हिन त चोरी कई आहे, हे त मुंहिंजो सेवक थी नथो सघे, शिष्य थी नथो सघे, हिन ॾे कीअं ध्यानु ॾियां। इहो भाव न अचे, हिन जे कारण उन ॾींहुं मां बि पंहिंजे अखियुनि ते पटी ॿधी। चओ हरे राम। इन्हनि भाव जे कारण ही सतगुरनि पंहिंजी वाणी में लिखियो आहे, अपने जन का पर्दा ढाके अपने सेवक की सर पर राखे। असां रोज कोई न कोई गलती कंदा आहियूं, पर उहे रोज मेहर कंदा आहिनि, रोज दया कंदा आहिनि। चओ हरे राम। रोज कृपा कंदा आहिनि। चओ जय झूलेलाल। जय झूलेलाल। अना प्रेम सां चओ न भाई जय झूलेलाल। जय झूलेलाल। अना भाव सां चओ जय झूलेलाल। जय झूलेलाल। हिकिड़ो ॾाढो सुंदर भजन असां सां गॾु मिली करे ॻायो। ये पिछले बार भी असां भजन ॻायोसीं त कुछ असांजे प्यारनि जी हिते फरमाइश आहे कि ये भजन जरूर ॿुधायो। आपके श्री चरणों में उम्र कट जाए सारी, आपके श्री चरणों में उम्र कट जाए सारी, नाचूं कीर्तन में तेरे हो, नाचूं कीर्तन में तेरे, नाचे जो मीरा प्यारी। आपके श्री चरणों में उम्र कट जाए सारी, आपके श्री चरणों में उम्र कट जाए सारी। श्याम तुम स्वामी मेरे, स्वामिनी राधे रानी, युगल चरणों को निहारत कटे मेरी जिंदगानी। श्याम तुम स्वामी मेरे, स्वामिनी राधे रानी, युगल चरणों को निहारत कटे मेरी जिंदगानी। मैं तो बस चाकर तेरा हो, मैं तो बस चाकर तेरा, चाकरी लागे प्यारी। आपके श्री चरणों गाओ उम्र कट जाए सारी, आपके श्री चरणों में लाडली सेवा प्रेम सारी। पाँव में बांध घुंघरू, हाथ खड़ताल लिया है, नयन में छवि बसा के तुम्हें ही याद किया है। बोलो पाँव में बांध घुंघरू, हाथ खड़ताल लिया है, नैन में छवि बसा के। वेठे वेठे असां तव्हां खां हिकिड़ी डांस कराई से, याद अथव कंहिंखे? हे भैया हीअं ई था कनि। याद अथव भाई? थोड़ो करे ॾेखारींदव छा कि पहिरों मां करे ॾेखारियां? हलो पहिरों करे था ॾेखारियो, वीडियो न ठाहिजो भैया, वरी तव्हां वायरल करे छॾींदव। पाँव में बांध घुंघरू, हाथ खड़ताल लिया है, नयन में छवि बसा के तुम्हें ही याद किया है। कयो पाँव में बांध घुंघरू, हाथ खड़ताल लिया है, नैन में छवि बसा के तुम्हें ही याद किया है। ओ पाँव में बांध घुंघरू, हाथ खड़ताल लिया है, नयन में छवि बसा के तुम्हें ही याद किया। कयो पाँव में बांध घुंघरू, हाथ खड़ताल लिया है, नैन में छवि बसा के तुम्हें ही याद किया। सब नथा कयो, मां ॾिसां थो न कंदव न। हफ़्ते में घणा ॾींहं थींदा आहिनि? 4 ॾींहं कम वारी माई न ईंदव?
तव्हां वधीक ख़ुशि न थियो, 4 ॾींहं तव्हां खां ई न कमु करायव, तंहिंखां सभई मिली करे कयो भाई। ॾिसो असांजा बाबा जन बि कनि था, ताड़ियूं भाई संतन जे लाइ प्रेम सां। हो पाँव में बांध घुंघरू, वाह वाह, हाथ खड़ता लिया है, नयन में छवि बसा के तुम्हें ही याद किया। कयो भाई। पाँव में बांध घुंघरू, हाथ खड़ताल लिया है, वाह वाह, नैन में छवि बसा के तुम्हें ही याद मिली करे किया प्रेम सा। है। नाचू कीर्तन में तेरे, ओ नाचू कीर्तन में तेरे, नाचे जो मीरा प्यारी, आपके श्री चरणों में उम्र कट जाए सारी, आपके श्री चरणों में उम्र कट जाए सारी। हो नाचू कीर्तन में तेरे, हो नाचू कीर्तन में तेरे, नाचे जो मीरा प्यारी, आपके श्री चरणों में उम्र कट जाए सारी। गाओ। आपके श्री चरणों में उम्र कट जाए सारी। आहा, उम्र कट जाए सारी, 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 उम्र कट जाए सारी। बोलो वृंदावन बिहारी लाल की साईं मंगनदास साहिब की जय। प्यार सां चओ जय झूलेलाल। जय झूलेलाल। ये प्रार्थना असांजी भी हुजे कि आपके श्री चरणों में, हे मुंहिंजा प्रभु, हे मुंहिंजा सतगुरु, तव्हांजे चरणनि में हे जीवन गुज़री वञे। हिकिड़ो भजन गाईंदा आहियूं न, साईं प्यारा चरणनि तुंजन में जिंदगी गुज़री वञे। ये प्रार्थना हुजे, छो जो इहे ई जीवन सफलो आहे। जंहिं जीवन में भक्ति कई, संतन जो संग कयो, सेवा कई, उनजो जीवन ही सफलो आहे। मता समझो उन्हनि जो जीवन सफलो आहे जेके वेही करे केवल नोट था गिणनि, या जंहिंजा वॾा वॾा बंगला आहिनि, पंहिंजा दुकान, पंहिंजा मकान आहिनि। अरे जीवन सफलन उन्हनि जो आहे जंहिंजे मथे ते संतन जो हथ आहे। चओ हरे राम हरे राम। उन्हनि जो जीवन सफलो आहे जेके प्रभुअ जे चरणनि में वेठा आहिनि, बंदगी करे रहिया आहिनि, भक्ति करे रहिया आहिनि, जेके कंहिं ॻाल्हि जी चिंता न आहे, कंहिं ॻाल्हि जी परवाह न आहे। मुंहिंजो साईं वेठो आहे, मुंहिंजो प्रभु वेठो आहे। असां थोड़ी थोड़ी ॻाल्हियुनि ते चिंता कंदा आहियूं न, इन जो मतिलबु इहो आहे कि अञा असां भरोसो न कयो आहे, अञा असां विश्वास न कयो आहे। चओ हरि राम। असां ॾिठा आहिनि थोड़ी थोड़ी ॻाल्हियुनि ते माण्हू चिंता कंदा आहिनि, कोई ॻाल्हि बि न हुजे, वॾी वॾी ॻाल्हियुनि ते चिंता न, नंढी नंढियुनि ॻाल्हियुनि ते। हिकिड़ो बार मंगली बाई हुई, मंगलू राम जी घर वारी है न, वो तव्हांजे इंदौर जी न हुई भाई, है न, चिंता न कयो। तो वो वने भी रस्ते को तो उनजो एक्सीडेंट थियो, ध्यान ॾिजो, एक्टिवा हलाए पई एड़ी खतरनाक, तो एक्सीडेंट थियो। डॉक्टर वटि विया, डॉक्टर चयो भैया ऑपरेशन थींदो ऐं पेर तुंहिंजो कढाइणो पवंदो। चओ हरे राम। ॾाढी वॾी तकलीफ़ आहे। मंगली बाई चिंता में अची वई। डॉक्टर चयो चिंता न कर भाई, नंढो सो ही बस ऑपरेशन आहे, पर हा इहो आहे कि पेर कटाइणो पवंदो। चई न साईं ईअं कीअं डॉक्टर साहब, पेर न कटाईंदमि, पेर त मां बिल्कुलु न कटाईंदमि। डॉक्टर धीरज ॾे भाई, धीरज रख। चई बिल्कुलु न कटाईंदमि, छो जो कल्ह ई त नयो सैंडल वठी आई आहियां। चओ हरे राम। डॉक्टर कन पकड़िया, ॿुधियो आहे कि उहो डॉक्टर ही छॾे हली वियो हॉस्पिटल, वापसि ई न आयो कॾहिं, कि उनखे पेर कटण जी चिंता कोन्हे। छाजी चिंता आहे? सैंडल जी। चओ हरे राम। चओ जय झूलेलाल। जय झूलेलाल। अना प्रेम सां चओ भाई जय झूलेलाल। जय झूलेलाल। जय झूलेलाल। पर जेके संतन जी शरण में अची वञनि, जेके सतगुरनि जी शरण में अची वञनि प्यारा, पोइ उहे चिंता न कंदा आहिनि भाई। ॾाढो सुंदर भजन असां सां गॾु मिली करे ॻायो। शिकारपुर वारा संत प्यारा, जियो आहे तू जियारा, ओ तुंहिंजा मिठा मिठा बोल, तुंहिंजी मिठी मिठी वाणी,
झूमे नाचे गाए मुंहिंजी रूह ही निमाणी। शिकारपुर वारा संत प्यारा, ओ इंदौर वारा संत प्यारा, जीअं आहे तू जियारा। ओ तुंहिंजा मिठा मिठा बोल, तुंहिंजी मिठी मिठी वाणी, झूमे नाचे गाए मुंहिंजी रूह ही निमाणी। इंदौर वारा संत प्यारा, गाओ। इंदौर वारा संत प्यारा। पाण तो लीला रचाई, गोकुल ऐं मथुरा बणाई। पाण तो लीला रचाई, ताड़ियूं भाई ताड़ियूं। गोकुल ऐं मथुरा बणाई। हो गली गली, हाँ गली गली, शहर शहर, हो गली गली, शहर शहर, लगन पया नारा। इंदौर वारा संत प्यारा, जीअं आहे तू जियारा। ओ तुंहिंजा मिठा मिठा बोल, तुंहिंजी मिठी मिठी वाणी, झूमे नाचे गाए मुंहिंजी रूह ही निमाणी। इंदौर वारा संत प्यारा, ओ इंदौर वारा संत प्यारा। तुंहिंजे अचण सां बहारी, झूमे संगत हीअ सारी। तुंहिंजे अचण सां बहारी, झूमे संगत हीअ सारी। अरे तोखे ॾिसी लही वया, हो तोखे ॾिसी लही वया मुंहिंजा गम सारा। इंदौर वारा संत प्यारा, जीअं आहे तू जियारा। ओ तुंहिंजा मिठा मिठा बोल, तुंहिंजी मिठी मिठी वाणी, झूमे नाचे गाए मुंहिंजी रूह ही निमाणी। इंदौर वारा संत प्यारा, इंदौर वारा संत प्यारा। झामन आनंद गीत गाए, तोखे न दिल सां बुलाए। झामन आनंद गीत गाए, तोखे न दिल तां भुलाए। झामन आनंद गीत गाए, तोखे न दिल तां भुलाए। गली गली, शहर शहर, ओ गली गली, शहर शहर, लगन पया नारा। इंदौर इंदौर वारा संत प्यारा, वरी इंदौर वारा संत प्यारा। ओ जीअं आहे तू जियारा। ओ तुंहिंजा मिठा मिठा बोल, तुंहिंजी मिठी मिठी वाणी, झूमे नाचे गाए मुंहिंजी रूह ही निमाणी। इंदौर वारा संत प्यारा, इंदौर वारा संत प्यारा। इंदौर वारा संत प्यारा, इंदौर वारा संत प्यारा। बोलो सदगुरुदेव भगवान की, साईं मंगनदास साहिब की। चओ जय झूलेलाल। जय झूलेलाल। चओ न भाई जय झूलेलाल। हिन महिल ॿार तव्हांखे हिकिड़ो नृत्य बि ॾेखारींदा न, डांस बि ॾेखारींदा, चवनि पिया तयारी आहे? 5-10 मिंट लॻंदा। हा जी हा जी हा जी। चओ जय झूलेलाल। जय झूलेलाल। भाई ॿारनि बि तव्हांजे लाइ कुझु सुंदर नृत्य तयारु कयो आहे, उहे बि बसि 5-10 मिंट में तयारी थी वेंदी। तेसिताणी कीर्तन भजन ॿुधंदव भाई? हाँ पक? परेशान त न थी विया आहियो? तंग त न थिया आहियो भाई? चओ जय झूलेलाल। जय झूलेलाल। अना प्रेम सां चओ जय झूलेलाल। जय झूलेलाल। झूलेलाल।
ओम चओ भाई जय झूलेलाल। जय झूलेलाल। चओ न भाई जय झूलेलाल। जय झूलेलाल। हिकिड़ी सुंदर भजन जी फरमाइश आहे, हिकिड़ी पंक्ति अगरि असां सां गॾु तव्हां मिली करे ॻायो त असांखे ॾाढो आनंद ईंदो भाई। हे भजन तव्हां ज़रूरु ॿुधियो हूंदो। करके इशारो बुलाए गई रे, करके इशारों बुलाए गई रे, हाँ करके इशारो बुलाए गई रे, करके इशारों बुलाए गई रे। कौन? सभी गायो, लगे तो खबर ना है तव्हांखे। करके इशारो बुलाए गई रे, करके इशारों बुलाए गई रे। कौन? बरसाने की छोरी राधा गोरी गोरी, बोलो। बरसाने की छोरी राधा गोरी गोरी, जो कान्हा मेरो नाम न जाने, जो कान्हा मेरो नाम न जाने, अरे जो कान्हा मेरो नाम न जाने, जो कान्हा मेरो नाम न जाने, हाँ जो कान्हा मेरो नाम न जाने, जो कान्हा मेरो नाम न जाने। राधा रंगीली बताए गई रे, राधा रंगीली बताए गई रे, राधा रंगीली बताए गई रे, राधा रंगीली बताए गई रे। बरसाने की छोरी राधा गोरी गोरी, बोलो। बरसाने की छोरी राधा गोरी गोरी, करके इशारो बुलाए गई रे, करके इशारों सबई चो सबई चो रे, हाँ करके इशारो बुलाए गई रे, वो करके इशारों बुलाए गई रे। कौन? बरसाने की छोरी राधा गोरी गोरी, आवाज नहीं थी भाई जोर सा। बरसाने की छोरी राधा गोरी, मिली करे प्रेम सा गायो। ओ बरसाने की छोरी राधा गोरी गोरी, बोलो। बरसाने की छोरी राधा गोरी गोरी, हाँ बरसाने की छोरी राधा गोरी गोरी, बोलो। बरसाने की छोरी राधा गोरी गोरी, हाँ बरसाने की छोरी राधा गोरी गोरी, बरसाने की छोरी राधा गोरी गोरी। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय, श्याम सुंदर भगवान की की जय। प्यार सा चो जय झूलेलाल। जय झूलेलाल। जय झूलेलाल। जय झूलेलाल। चओ न भाई जय झूलेलाल। जय झूलेलाल। भगवान सां संबंध थी वने, प्रेम जो प्यार जो। हो श्याम प्यारे से जिसका संबंध है, ओ मुरली वाले से जिसका संबंध है, उसको हर घड़ी आनंद ही आनंद है, उसको हर घड़ी आनंद ही आनंद है। ओ श्याम प्यारे से जिसका संबंध है, गाओ। श्याम प्यारे से जिसका संबंध है, ओ मुरली वाले से जिसका संबंध है, मुरली वाले से जिसका संबंध है, उसको हर घड़ी आनंद ही आनंद है, उसको हर घड़ी आनंद ही आनंद है। हाँ उसको हर घड़ी आनंद ही आनंद है, उसको हर घड़ी आनंद ताड़ी ही सेवा आनंद प्रेम सा। है।
वो झूठी ममता से करके किनारा, झूठी ममता से करके किनारा, लेके सच्चे प्रभु का सहारा, वो लेके सच्चे प्रभु का सहारा। वो जो उसी की रजा में रजामंद है, जो उसी की रजा में रजामंद है, तो उसको हर घड़ी आनंद ही आनंद है, उसको हर घड़ी आनंद ही आनंद है। हाँ उसको हर घड़ी आनंद ही आनंद है, उसको हर घड़ी आनंद ही आनंद है। हाँ उसको हर घड़ी आनंद ही आनंद है, उसको हर घड़ी आनंद ही आनंद है। ओ शाम प्यारे से जिसका संबंध है, ओ शाम प्यारे से जिसका संबंध है, ओ मुरली वाले से जिसका संबंध है, ओ मुरली वाले से जिसका संबंध है, उसको हर घड़ी आनंद ही आनंद है, उसको हर घड़ी आनंद ही आनंद है। हाँ उसको हर घड़ी आनंद ही आनंद है, उसको हर घड़ी आनंद ही आनंद है। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। भाई बारन जो ताड़न सा खूब स्वागत कयो चंगी तरह। झूलेलाल श्री जुगल प्यारी आस्थान। जय जय झूलेलाल श्री जुगल प्यारी आस्थान में साईं बाबा मोहनलाल, अम्मा रेणु देवी, साईं बाबा निरंजन लाल, अम्मा ज्योति देवी, साईं हृदय ठाकुर, भाभी माँ अदिति देवी, बेबी गुड़िया कृष्णा ठाकुर, सभी संतन महात्माओं भक्तन प्रेमिन प्यारन मेहमानन जो दिल जी गरन सा स्वागतम। बड़ी अम्मा, छोटी अम्मा, अदिति माँ, रीमा भाभी, ये सब आपके लिए। छोटे बाबा, हृदय बाबा, संत साईं, मनोज भैया, ये सब आपके लिए। की वेंदा क्यों जल्दी बबाईंदा क्यों, एडू ने तरसायो दीदार कराईंदा क्यों। मैं मतवा जी सब जानियूं था ओ साईं, साईं मोहन लाल प्यार चाहियूं था ओ साईं। सारे दुर जी हर गली बाबा विदा क्यों जल्दी मिली, सारे दुर जी हर गली बाबा विदा क्यों जल्दी मिली। ताड़ियों ताड़ियों प्रेम था। जेको तो साखियूं मिलाए, नजर नथो तो हटाए। जेको तो साखियूं मिलाए,
सब जी कई काबू थई कहिड़ो लाए जादू थई दिल सब जी कई काबू थई कहिड़ी मां तारीफ़ कयां है ॾाढो वणी थो है सुहिणो लॻी थो बाबा मगन दास जा शहज़ादा साईं मोहन लाल प्यारा बाबा मगन दास जा शहज़ादा साईं निरंजन लाल प्यारा कहिड़ी मां तारीफ़ कयां ओम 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 श्री जुगल प्यारी आस्थान में साईं बाबा मोहनलाल हमारे देवी मगन दास जा शहज़ादा साईं निरंजन लाल प्यारा कहिड़ी मां तारीफ़ कयां है ॾाढो वणी थो है सुहिणो लॻी थो बाबा मगन दास जा शहज़ादा साईं मोहन लाल प्यारा बाबा मगन दास जा शहज़ादा साईं निरंजन लाल प्यारा कहिड़ी मां तारीफ़ कयां नजर नथो तोता हटाए जेको तो साखियूं मिलाए नजर नथो तोता हटाए कहिड़ो लाए जादू थई दिल सब जी कई काबू थई कहिड़ो लाए जादू थई दिल सब जी कई काबू थई कहिड़ी मां तारीफ़ कयां ताड़ियूं ताड़ियूं वयत मथे वणी थो है सुहिणो लॻी थो बाबा मगन दास जा शहज़ादा साईं मोहन लाल प्यारा बाबा मगन दास जा शहज़ादा साईं निरंजन लाल प्यारा कहिड़ी मां तारीफ़ कयां
भाई ॿारनि जो नृत्य तव्हांखे सुठो लॻो त ताड़ियुनि सां खूब आशीर्वाद ॾियो ॿारनि खे। ॿारनि त नची करे साईं खे खूब रिझायो आहे। हाणे तव्हांजी बि बारी आहे भाई, प्रेम सां मिली करे भाव सां। ओ जेको साईं जो दीवानो आहे नची त ॾेखारे, जेको साईं जो दीवानो आहे नची त ॾेखारे। ओ जेको झूलण जो दीवानो उहो नची त ॾेखारे। जेको झूलण जो दीवानो उहो नची त ॾेखारे। जेको नथो नची सघे उहो ताड़ियूं त हलाए। जेको नथो नची सघे उहो ताड़ी त हलाए। जेको नथो नची सघे उहो ताड़ियूं त हलाए। ओ जेको नथो नची सघे उहो ताड़ियूं त हलाए। जेको साईं जो दीवानो उहो नची त ॾेखारे। जेको साईं जो दीवानो आहे नची त ॾेखारे। जेको झूलण जो दीवानो उहो नची त ॾेखारे। जेको झूलण जो दीवानो उहो नची त ॾेखारे। जेको नथो नची सघे उहो ताड़ियूं त हलाए। जेको नथो नची सघे उहो ताड़ी त हलाए। जेको नथो नची सघे उहो ताड़ियूं त हलाए। जेको नथो नची सघे उहो ताड़ी त हलाए। जेको झूलण जो दीवानो उहो नची त ॾेखारे। जेको झूलण जो दीवानो उहो नची त ॾेखारे। अॼु त मुंहिंजो राम आयो, राम आयो श्याम आयो। गायन जो गोपाल आयो, राम आयो श्याम आयो। गरीबनि बाज आयो, राम आयो श्याम आयो। दुखियुनि जो दातार आयो, राम आयो श्याम आयो। आंख ॾंदी वतारी अॼु त मुंहिंजो राम आयो। आंख ॾंदी वतारी अॼु त मुंहिंजो राम आयो। राम आयो श्याम आयो, राम आयो श्याम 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 आयो। वठी तूं थकंदे तोखे ॾेई न थकंदो राम। वठी वठी तूं थकंदे तोखे ॾेई न थकंदो राम। समुंड सखा जो आहे मुंहिंजो जोतिन वारो लाल। ओ समुंड सखा जो आहे मुंहिंजो जोतिन वारो लाल। मेरी लगी शाम संग प्रीत की दुनिया क्या जाने। ओ मेरी लगी शाम संग प्रीत ये दुनिया क्या जाने। क्या जाने कोई क्या जाने। ओ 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 मेरी लगी शाम संग प्रीत ये दुनिया क्या जाने। ओ मेरी लगी शाम संग प्रीत ये दुनिया क्या जाने। ओ जेको बाबा जो दीवानो आहे नची त ॾेखारे। ओ जेको बाबल जो दीवानो आहे नची त ॾेखारे। ओ मुंहिंजो गुरु त पीरनि जो पीर आ। ओ मुंहिंजो गुरु त पीरनि जो पीर आ। ओ जंहिंजी संगत त खंड ऐं खीर आ। ओ जंहिंजी संगत त खंड ऐं खीर आ। बाराही में न मौज मचे, बाराही में न मौज मचे। गुरु दर ते बाबल दर ते साईं दर ते।
आयो मुंहिंजो लाल सभई चओ जय झूलेलाल। घोड़े ते आयो मुंहिंजो लाल सभई चओ जय झूलेलाल। घोड़े ते आयो मुंहिंजो लाल सभई चओ जय झूलेलाल। घोड़े ते आयो मुंहिंजो लाल सभई चओ जय झूलेलाल। आह जय त झूलण जी मनायो लाल जा पंजड़ा गायो प्यारा। जय त झूलण जी मनायो लाल जा पंजड़ा गायो। आह घोड़े ते आयो मुंहिंजो लाल सभई चओ जय झूलेलाल। घोड़े ते आयो मुंहिंजो लाल सभई चओ जय झूलेलाल। आह घोड़े ते आयो मुंहिंजो लाल सभई चओ जय झूलेलाल। घोड़े घोड़े ते आयो मुंहिंजो लाल सभई चओ जय झूलेलाल। सिंधी अबाणी बोली मिठड़ी अबाणी बोली ओ सिंधी अबाणी बोली मिठड़ी अबाणी बोली। अरे तंहिंखे मां कीअं विसारियां तंहिंखे मां कीअं विसारियां जिंद जान ते तबारियां जिंद जान ते तबारियां। जंहिंमें ॾिनी आ मूंखे ईंगे में मां लोली। सिंधी अबाणी बोली मिठड़ी अबाणी बोली ओ सिंधी अबाणी बोली मिठड़ी अबाणी बोली ओ सिंधी अबाणी बोली। ओ जिए मुंहिंजी सिंध मां त गोरिया पंहिंजी जिंद पंहिंजे अबाणे वतन तां। जिए मुंहिंजी सिंध मां त गोरा पंहिंजे जिंद पंहिंजे अबाणे वतन तां। कीअं विसारियां सिंध जा नज़ारा कीअं विसारियां सिंध जा नज़ारा। साध बेले मनोड़े वारा साग वेर मनोड़े वारा। चंड जूं रातियूं ऐं बहिराणा चंड जुड़ायूं ऐं बहिराणा। लाल जा पंजड़ा ॻाईंदड़ मुहाणा। लाल जा पंजड़ा ॻाईंदड़ मुहाणा। ओ जिए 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 मुंहिंजी सिंध मां त गोरिया पंहिंजी जिंद पंहिंजे अबाणे वतन। हाँ जिए मुंहिंजी सिंध मां त गोरा पंहिंजे जिंद पंहिंजे अबाणे वतन तां। जेके सतगुरनि सां प्यार आ खुशहाल उहो हथ मथे करे उहो हथ मथे करे उहो हथ मथे करे उहो हथ मथे करे। जेके साईं कयो मालामाल ओ जेके साईं कयो मालामाल। ओ जेको रहे सदा खुशहाल ओ जेको रहे भई हथ सदा मथे खुशहाल उहो हथ मथे करे उहो हथ मथे करे उहो हथ मथे करे उहो हथ मथे करे। ओ मुंहिंजी बेड़ी अथई विच सीर ते हाँ मुंहिंजी बेड़ी अथई विच सीर ते। हाँ मुंहिंजी बेड़ी अथई विच सीर ते ओ मुंहिंजी बेड़ी अथई विच सीर ते। ओ पल्लो पायां थी मां जिंद पीर ते ओ पल्लो पायां थी मां जिंद पीर ते। ओ बासियूं बासियां थी मां जिंद पीर ते बासियूं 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 बासियां थी मां जिंद पीर ते। अरे फकीर जी मोहब्बत खुदा जी मोहब्बत ओ फकीर जी मोहब्बत खुदा जी मोहब्बत। फकीर जी मोहब्बत खुदा जी मोहब्बत फकीर जी मोहब्बत खुदा जी मोहब्बत। फकीर राजी अल्लाह राजी फकीर राजी अल्लाह राजी। फकीर राजी अल्लाह राजी ओ ताड़ियूं भाई प्रेम सां अल्लाह राजी। चादर में ढक जाए कदमन में रख वो जाए चादर में ढक जाए कदमन में रख जाए। चादर में ढक जाए
कदमन में रख जाए, चादर में ढक जाए, कदमन में रख जाए। साईं मंगन दास मुखे पंहिंजी चादर में ढक जाए। ओ साईं मंगन दास मुखे पंहिंजे चादर में ढक जाए। उसा गोर खणी हली वियो, बाग खुलिया साईं कंवर राम जा। अल्लाह कोसा गोर खणी हली वियो, बाग खुलिया साईं कंवर राम जा। ओनिया पैसे में पन न भरे, ओनिया पैसे में पन न भरे। ओ काढींदो हलियो राम नाम जा। अल्लाह कोसा गोर खणी हली वियो, बाग खुलिया साईं कंवर राम जा। अल्लाह कोसा गोर खणी हली वियो, बाग खुलिया साईं कंवर जय हो। जय हो। दिल जी दुआ अजाई नाहे वेंदिया, दिल जी दुआ अजाई नाहे वेंदिया, दिल जी दुआ। निवड़त ॾिसी निया जी, संत थियल धारा जी। हो निवड़त ॾिसी निया जी, संत थियल धारा जी। हो दिल जी दुआ अजाई नाहे वेंदिया, दिल जी दुआ अजाई नाहे वेंदिया, दिल जी दुआ। बोलो बोलो गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। राधा रमण हरि गोविंद बोलो, राधा रमण हरि गोविंद बोलो। हरे कृष्णा हरि कृष्ण कृष्णा श्री हरे हरे। ओ हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे। ओ हरे रामा राम रामा हरे हरे। हरे रामा ताड़ियुनि जी सेवा प्रेम सां हरे हरे। सभई चो लाल झूले लाल झूले लाल झूलेलाल, लाल झूले लाल झूले लाल झूलेलाल। सभई चो लाल झूले लाल झूले लाल झूलेलाल, लाल झूले लाल झूले लाल झूलेलाल। आहा जेको चवंदो झूलेलाल, ओ तंहिंजा थींदा बेड़ा पार। जेको चवंदो झूलेलाल, तंहिंजा थींदा बेड़ा पार। जेको चवंदो झूलेलाल। मिली करे बेड़ा सभई चो लाल झूले ओ झूले लाल झूलेलाल, लाल झूले लाल झूले लाल झूलेलाल। लाल झूले लाल झूले लाल झूलेलाल, लाल झूले लाल झूले लाल झूलेलाल। ओ झूले लाल झूलेलाल, झूले लाल झूलेलाल, झूले लाल झूलेलाल, ओ झूले लाल झूलेलाल। झूले लाल झूलेलाल, झूले लाल झूलेलाल, झूले लाल झूलेलाल। झूले लाल झूलेलाल। आयो लाल सभई ताड़ियूं वॼाए चो झूले झूले झूलेलाल। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। सतगुरुदेव भगवान की जय। प्यार सां चो जय श्री कृष्ण। जय श्री कृष्ण। अना प्रेम सां चो जय श्री कृष्ण। जय श्री कृष्ण। जय झूलेलाल। नथा सभु नथा चो भाई चो जय झूलेलाल। हिकिड़ो भजन असां तव्हांखे बांसुरी में हलायूं था, तव्हां ॿुधाइजो भाई कहिड़ो आहे न। फरमाइश आई आहे असांखे। कृष्ण दामोदरम अच्युतम गायो गायो केशवम कृष्ण दामोदरम। हे राम नारायणम जानकी वल्लभम। राम नारायणम जानकी वल्लभम।
हम मीरा के जैसे बुलाते बोलो। नहीं। अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम, अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं, हे राम नारायणं जानकी वल्लभम। राम नारायण जानकी वल्लभम। कौन कहते हैं भगवान खाते नहीं, ओ कौन कहते हैं भगवान खाते नहीं। कौन कहते हैं भगवान खाते नहीं, कौन कहते हैं भगवान खाते नहीं। बेर शबरी के जैसे खिलाते नहीं, बेर शबरी के जैसे खिलाते नहीं। हाँ कौन कहते हैं भगवान नाचते नहीं, कौन कहते हैं भगवान नाचते नहीं। गोपियों की तरह हम नचाते नहीं, गोपियों की तरह हम नचाते नहीं। हाँ गोपियों की तरह हम नचाते नहीं। गोपियों की तरह हम नचाते मिली करे प्रेम सा। नहीं। ओ अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम, अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं, हे राम नारायणं जानकी वल्लभम। राम नारायणं जानकी वल्लभं, हे राम नारायणं जानकी वल्लभम। राम नारायणं जानकी वल्लभं, हे राम नारायणं जानकी वल्लभम। ओ राम नारायणं जानकी मिली करे गायो। गोविंद जय जय गोपाल जय जय गोविंद जय जय गोपाल जय जय। हे राधा रमण हरि गोविंद जय जय। राधा रमण हरि गोविंद जय जय। हे संतों की जय जय भक्तों की जय जय। संतों की जय जय भक्तों की जय जय। हे मोर मुकुट मुरली वाले की जय जय। मोर मुकुट मुरली वाले की जय जय। राधा रमण हरि गोविंद जय जय। श्री राधा रमण हरि गोविंद जय जय। हे राधा रमण हरि गोविंद जय जय। राधा रमण हरि गोविंद जय। सवई जो लाल झूले लाल झूले लाल झूले लाल लाल झूले लाल झूले लाल। चौन भाई लाल झूले। सवई चौ लाल झूले लाल झूले लाल झूले लाल लाल झूले लाल झूले लाल झूले लाल। सवई चौ लाल झूले लाल झूले लाल झूले लाल। लाल झूले लाल झूले लाल झूले लाल। आयो लाल सवई ताड़ियों वडाए चौ झूले लाल। भैया आना तव्हां ॿुधंदो सत्संग कीर्तन की छुट्टी ॾियूं? हाँ कोई हा भी नथो चए कोई न भी नथो चए, छा सम्झो? चओ जय झूलेलाल। हिकिड़ा संत थिया आहिनि जिन नालो हुयो हरिदास ठाकुर। ॾाढा महान संत थिया आहिनि। उहे भगवान जा भक्त, भगवान श्री कृष्ण जा। त उन्हनि जो खूब नालो थी वियो उन्हनि जे नगर में, खूब चर्चा थी वई, सभु वाहवाही कंदा, सभु ॾाढो नालो जय जयकार कंदा। त जंहिं संत जो ॾाढो नालो थी वेंदो आहे न, ध्यानु ॾिजो भाई, ॾाढी सुंदर घटना अथव। त उनजो द्वेष रखण वारा बि उहे बि उन नगर में ज़रूर हूंदा आहिनि। चओ हरे राम हरे राम। जंहिं बि संत जो खूब प्रचार थी वञे न, त पोइ जलन भावना रखण वारा बि कुझु कुझु हूंदा आहिनि। त उन नगर में हरिदास महाराज जो नालो त ॾाढो थी वियो, पर कुझु अहिड़ा बि हुया जेके उन्हनि खे पसंदि न कंदा। उन्हनि ख़बर अथव हिकु बार छा कयो? चओ हरे राम हरे राम। भाई ध्यान सां ॿुधंदव त ॿुधायूं, न त छुटी ॾियूं तव्हांखे। ॻाल्हाईंदव त सोचे वठो 4 ॾींहं कम वारी माई उहो ई न ईंदव घर।
पोइ असांखे डोरापा न ॾिजो। चओ हरे राम। हेॾे ध्यानु ॾियो था भाई कथा में? पक? हा, ॻाल्हाइजो न कोई बि, दया कजो असांजे मथां, कृपा कजो। चओ जय झूलेलाल। हा, उअं ई समय त ॾाढो थी वियो आहे भाई, तव्हांखे छुटी ॾियूं, पर हाणे कुझु पल अगरि संतनि जी आज्ञा आहे त ध्यान सां ॿुधी वठो। चओ जय झूलेलाल। हरिदास ठाकुर उन्हनि जो नालो हुयो संतनि जो। कुछ वैरी हुया उन्हनि जा जेके द्वेष रखंदा संतनि खां। उन्हनि छा कयो, हिकिड़ी गणिका वटि विया, वैश्या वटि। हा, संतनि खे थोरो सो मार्ग ॾिजो। ओम। चओ जय झूलेलाल। जय झूलेलाल। विराजो विराजो, जल्दी जल्दी वेही रहो भाई। तव्हां साम्हूं था बीही रहो, भउ असांखे थो थिए। वेही रहो। चओ जय झूलेलाल। जोर सां चओ भाई हिकु बार। ऐं ॿई हथ मथे करे चओ राधे राधे। राधे राधे। अना प्रेम सां राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। अना प्रेम सां चओ राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। हा, ॾाढी केॾी सुंदर आख़िरी घटना तव्हांखे हिन महिल ॿुधायूं भाई, पोइ तव्हां खां आज्ञा वठंदासीं असां बि। हरिदास ठाकुर महाराज हुया, खूब भजन कंदा। कुछ माण्हुनि उन्हनि खे बदनाम करणु चाहियो। हिकिड़ी गणिका वटि विया, उनखे चयूं भाई असां तोखे खूब पैसा ॾींदासीं, जेतिरा पैसा घुरंदी तोखे ॾींदासीं, असांजो हिकिड़ो कमु कर। कहिड़ो कमु कयां? उन वेश्या खे चवणु लॻा कि हिते बगल में हिकिड़ो संत रहंदो अथई जंहिंजो नालो अथई हरिदास ठाकुर, उन वटि वञ ऐं वञी करे उनजी भक्ति जेकी आहे उहो भंग कर। उनखे वञी करे पंहिंजी सुंदरता सां आकर्षित कर, ताकि वो तुंहिंजे मथां मोहित थी वञे, आकर्षित थी वञे, उनजी भक्ति जेकी आहे भंग थिए। त पोइ असां उनखे बदनाम कंदासीं। गणिका चयो पैसा ॾींदव? चयो जेतिरा तूं चवंदी ओतिरा ॾींदासीं। गणिका सजी संवरी करे संतनि जे कुटिया में हली वई। ॾिठई त कुटिया खुलियल हुई, दरवाजो खुलियल हुयो। अंदरि वई त ओॾी महिल संत हरिदास ठाकुर जेके हुया उहे ध्यान में वेठा, पंहिंजो नियम पिया कनि, नाम पिया जपनि। उहे नाम कहिड़ो जपींदा ख़बर अथव? महामंत्र। चओ हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम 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 हरे हरे। हाँ, इहो चवाइजो बार बार जेॾी जेॾी महिल तव्हां खां चवाईंदासीं। चओ भाई हरे कृष्ण कृष्ण हरे हरे। हरे राम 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 हरे। वरी चओ हरे कृष्ण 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 हरे। चवंदा रहो हरे राम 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 हरे। वरी चओ भाई हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम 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 हरे हरे। प्रेम सां हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम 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 हरे। सभई चओ भाई हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम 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 हरे। सब नथा चओ, ॾिसो सब नथा चओ न भाई। अरे संतन जो स्वागत हरि नाम खां सुठो ॿियो थोड़ी थी सघंदो आहे। चओ जेसिताणी असांजा साईं अचनि। हरे कृष्ण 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 हरे राम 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 हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम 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 हरे हरे। हाँ, कथा याद अथव भाई? कहिड़ी कथा था ॿुधायूं? थोरो जोर सां चओ। साम्हूं साम्हूं वारनि खे त यादि आहे, पोइतां वारनि खे बसि जेको खटी आयो ख़ैर सां। हाँ, हो जमालो। चओ हरे राम। अरे ध्यानु बि ॾियो था कथा में कि असांजो ॻाल्हाइण ई व्यर्थ आहे? जोर सां चओ व्यर्थ आहे? चओ जय झूलेलाल। अलाए मां पुछियो व्यर्थ आहे त हाओ था चओ। अच्छा, ॿुधो था हिन में हाओ था चओ? पोइ ठीकु आहे। चओ जय झूलेलाल। त संतन वटि गणिका वई पैसे जी लालच में कि मां संतन खे आकर्षित कंदमि त माण्हू मूंखे पैसा ॾींदा। वही त ओॾी महिल संत हरिदास ठाकुर ध्यान में वेठा, अखियूं बंदि, सावधान जी मुद्रा ऐं तार करतार सां जुड़ियल, भगवान जी ध्यान में हुया ऐं मुख में नाम हुयो। कहिड़ो नाम? राम राम हरे हरे। चवंदव न त कोई पैसा न लॻंदव, कोई टैक्स न लॻंदी तव्हां ते, उल्टो भलो ई थींदो भगवान जो नाम चवंदव त चवायो खणी हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम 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 हरे हरे। इहो नाम पिया जपनि संत। गणिका वई, ॾिठई कि नाम था जपनि संत, त बगल में वञी करे वेही रही।
चई बस थोड़ी देर नाम जपींदा, अखियूं खोलींदा, पोइ मां पंहिंजो नृत्य इन्हनि खे ॾेखारींदुमि, पंहिंजी सुंदरता ॾेखारींदुमि, हे आकर्षित थी वेंदा, ऐं पोइ माण्हू मूंखे खूब पैसा ॾींदा। पर वेठी रही, पर संतन अखियूं न खोलियूं। ये सच्ची घटना तो, ध्यान सां ॿुधजो। वो गणिका वेठी रही, बार बार उथे, वरी चक्कर लगाए, ॾिसी अचे, अरे अञा ताणी अखियूं न खोली अथऊं। ये कंदे कंदे संतन के 4 कलाक गुजरी विया, संतन अखियूं न खोलियूं। ऐं मुख में प्रभु जो नाम, कहिड़ो नाम? कृष्ण कृष्ण हरे राम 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 हरे हरे। ये जाप पिया कर। गणिका 8-10 दफ़ा त ॿाहिरों थी आई, घुमी आई, ॾिसी आई, पर चई अञा ताणी वेठा आहिनि। ऐं उन ॾींहुं उन्हनि खे अलाए कहिड़ी मौज हुई नाम में, प्रभुअ जे मिठे नाम में खोइजी विया। तव्हां शायदि विश्वास न कयो, पर इहा सच्ची घटना तो। इहो कंदे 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 24 कलाक गुज़री विया। गणिका थकजी वेही रही, पर संतन अखियूं न खोलियूं। 24 कलाक गुज़री विया। गणिका हैरान कि 24 कलाक थिया आहिनि, न हे संत हिलियो आहे, न उथियो आहे, न कुझु खाधो अथई, न कुझु पीतो अथई। हरे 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 राम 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 हरे। गणिका हैरान कि भाई न संतन में एॾी शक्ति काथों थी अचे। ॿियो ॾींहुं शुरू थी वियो, संतन अखियूं न खोलियूं आहिनि भाई। हाणे गणिका सोचियो आख़िर इन नाम में आहे छा भाई अहिड़ो, जंहिं बल ते संत ॿिन्हिनि खां अखियूं न खोली आहे। बगल में संतन जे वञी वेही रही। ऐं ॿिए ॾींहुं त उन गणिका ते इहा कृपा थी वई, उन वैश्या ते इहा कृपा थी वई कि संतन सां गॾु गॾु उहो बि नाम जपण लॻी। छा चवण लॻी? हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। कि ॾिसां त सही आख़िर हिन नाम में आहे छा। वेही रही बगल में। ॿियो ॾींहुं गुज़री वियो, संतन अखियूं न खोलियूं। संत हरिदास ठाकुर। टियों ॾींहुं शुरू थी वियो। गणिका हैरान जी कमाल आहे, धन्य है संतन जी भक्ति। टियों ॾींहुं त भगवान जी अहिड़ी कृपा थी वई उन गणिका ते बि कि उहो बि नाम त जपे पई, गॾु गॾु रोए बि पई। ॾाढो जल्दी कोई वस्तु, कोई पदार्थ लाइ, कंहिं शइ जे लाइ, कोई इच्छा जे लाइ, कोई तमन्ना जे लाइ, या काथे अपमान थी वियो, रोअण तुरंत अची वेंदो। पर भगवान जे लाइ रोअण न ईंदो। संतन जे लाइ रोअण सरलता सां न ईंदो आहे। भक्तीअ में रोअण ॾाढो कठिन आहे। पर उहो गणिका संतन जे संग में वेही करे 3 ॾींहं रोअण लॻी। जॾहिं 3 ॾींहं पूरा गुज़रिया नाम जपंदे उन गणिका खे बि, त संतन अखियूं खोलियूं। जेॾी महिल अखियूं खोलियऊं त ॾिठऊं साम्हूं केरु वेठी आहे? गणिका वैश्या। चयो पुट तूं केरु आहे? तूं केॾी महिल आई आहे? तॾहिं उन हथ जोड़िया, प्रणाम कयो संतन खे। चई बाबा मां इन नगर जी वैश्या आहियां, गणिका, ऐं मूंखे आए घणा ॾींहं थी विया? 3 ॾींहं थी विया। चई अरे 3 ॾींहंनि खां तूं हिते ई वेठी आहे? और 3 ॾींहंनि खां मां बि हिते नाम पियो जपियां। चई हा साईं, तव्हां खोइजी विया हो भगवान जे नाम में। अच्छा मूंखे माफ़ कजां पुट, तोखे इंतजार करणो पियो हूंदो। ॿुधाए कहिड़े कम सां आई आहे? तॾहिं गणिका चयो साईं तव्हांजा कुझु वैरी आहिनि जेको तव्हां सां वैर कंदा आहिनि, तव्हांखे बदनाम करणु चाहिनि पिया। उन्हनि मूंखे मोकिलियो आहे पैसे जी लालच में कि तूं वञ संत खे वञी कर आकर्षित कर, जे अगरि आकर्षण थींदो जेतिरा पैसा घुरंदी तोखे ॾींदासीं। तो संत खिलण लॻा। चयूं भाई पोइ आकर्षण करण आई आहे त पोइ आकर्षित कर, तोखे पैसा मिलंदा, आकर्षित कर। तॾहिं उहो गणिका रोई करे चवण लॻी साईं आकर्षण त थी वियो। केॾी महिल कंहिंखे थियो? चई साईं आई त हुयमि मां पैसे जी लालच में तव्हांखे आकर्षित करण, पर तव्हांजी भक्ति 3 ॾींहंनि में मूंखे आकर्षित करे छॾी। आकर्षित त मां थी वई आहियां। ऐं हाणे संसारी माण्हू मूंखे छा कूड़ो धन ॾींदा? हाणे मां झोली फैलाए तव्हां खां सचो नाम जो धन थी घुरां, उहो मूंखे ॾियो। चओ हरे राम। इहो संतन जे संग जो लाभ ॾिसो। अञा त संतन 3 ॾींहंनि में उन खां हिकिड़ो अखर बि न ॻाल्हायो, केवल वेठा हुया ध्यान में भजन में, त इहो असर थी वियो हुनजे जीवन में।
ओ गणिका जो जीवन बदल जी ओडी मलई संतन मथे ते हथ रखियो चयो अॼु खां तू भी भगवान जी भक्त आहे वो बुरायुनि जा कम छॾ बस प्रभु जो मिठो नाम जप असां सां गॾु चवंदी रहो हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। बस भजन कंदी रहो प्रभु सां संबंध ठाहे छॾ प्रेम करे छॾ तोखे आनंद अची वेंदो उनजी रजा में राजी रहो। चवंदा आहिनि न जो उसी की रजा में रजामंद है जो उसी की रजा में रजामंद है उसको हर घड़ी आनंद ही आनंद है। हाँ उसको हर घड़ी आनंद ही आनंद है। हाँ उसको हर घड़ी आनंद ही आनंद है। हाँ हाँ उसको हर घड़ी आनंद ही आनंद है। बोलो जो उसी की रजा में रजामंद है जो उसी की रजा में रजामंद है उसको हर घड़ी आनंद ही आनंद है। उसको हर घड़ी आनंद ही आनंद है। हाँ हाँ उसको हर घड़ी आनंद ही आनंद है। ओ उसको हर घड़ी आनंद ही आनंद है। बोलो वृंदावन बिहारी लाल की आयो लाल सभई ताड़ियूं वॾाए चओ झूले झूलेलाल। सत्संग कीर्तन के असां हिते विराम था ॾियूं इन टिनि ॾींहंनि में असांखां अगरि कोई भुल चुक थी हुजे त क्षमा कंदा कृपा कंदा ऐं प्रभु खे प्रार्थना कंदा कि असांखे निरंतर भगवान जी भक्ति मिले। संतन जे चरणनि में बारंबार प्रणाम। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। हिकु बार सभिनी संतन महात्माउनि जे लाइ ताड़ियुनि सां खूब असां स्वागत कयूं। जय जय। दीवान भैया